अरे बोला ना। खिसियाइल बारू रिसियाइल बारू भौजी का बात बा गरमाइल बारू ओकरे फेरा में देह सुख गइल बा चैत में भतार हमर रूस गइल बा हमर रूस गइल बा आज चैत में भतार हमर रूस गइल बा बीबी भांस हमर रूस गइल बा ओकरे फेरा में देह सुख गइल बा चैत में भतार हमर रूस गइल बा आज चैत में भतार हमर रूस गइल बा चैत में भतार रूस गइल बा।